बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। मैं हूं मुतीब अहमद और आप देख रहे हैं प्रोग्राम सीधी बात। नाज़रीन, जैसा कि आप देखते हैं प्रोग्राम सीधी बात में हम लोग डिफरेंट मसाइल जो इश्यूज़ हैं सोसाइटी में उन पे बात करते हैं और जो जेन्युइन इश्यूज़ हैं, जो जस्टिफाइड इश्यूज़ हैं, उनको हम लोग उठाते हैं ताकि आम आवाम के वो मसाइल हल हो सकें और जो पावरफुल लोग हैं वो उन चीज़ों को देख सकें। तो आज भी नाज़रीन हम लोग गिलियाद साइड से हमारे साथ एक यंग ह्यूमन राइट एक्टिविस्ट मौजूद हैं। उनके साथ उनके एरिया के कुछ इश्यूज़ हम डिस्कस करेंगे। तो उनका तारुफ मैं करवाता चलूँ। सरदार ज़ीशान अहमद उनका नाम है, ह्यूमन राइट्स पे बात करते हैं, स्पीकर्स क्लब में भी अक्सर वो चीज़ों पे बात करते रहते हैं। तो आज उनसे बातचीत होगी। सर, थैंक यू सो मच। बहुत शुक्रिया सर। अच्छा ज़ीशान साहब, पहले तो थोड़ा सा अपने हवाले से आप बताएं कि आप क्या करते हैं और क्या आपका मतलब राइटर भी हैं, हमने सुना है, एजुकेशनिस्ट भी हैं, तो क्या एक्टिविटीज़ हैं आपकी लाइफ में? जी बिल्कुल। अभी जैसे मैंने साथ साथ एजुकेशन भी कर रहा हूँ और उसके साथ साथ मैं स्पीकर क्लब में आ रहा हूँ। बहुत मसरूफियात है और उसके बाद में जैसे लोगों की भी बात करता हूँ, हर तरह के अवाम का जो भी इशू हो उसे भी हाईलाइट करता हूँ। तो ठीक है, तो अब आप अपने इलाके का बताएं कि किस किस्म के गिलियाद साइट पे स्पेसिफ़िकली आपका कौन सा इलाका है और क्या मसाइल हैं आपको? जी बिल्कुल। हमारा जो इलाका है वो बेसिकली गिलियाद में आता है और बांडी मेरा उस इलाके का नाम है। बांडी मेरा के लोग काफ़ी ज़हीन और काफ़ी जो एजुकेट लोग हैं, लेकिन हुकूमत की जानिब से उन पर कोई तवज्जो नहीं दी जा रही। वहाँ पर अगर कोई भी नौजवान हो वो अगर बात करे तो उसकी बात को जो है वो कुछ समझा नहीं जाता, नौजवान को अहमियत नहीं दी जाती। उसके अलावा हमारे आए दिन जो मसाइल हैं उनमें इजाफ़ा होता जा रहा है। ये सिर्फ़ और सिर्फ अगर वो लोग नौजवानों की बातों को अगर सीरियस लें तो वो मसाइल हल हो सकते हैं। बिल्कुल ठीक है। तो किस किस्म के मतलब आपके इलाके में, बांडी मेरा नाम है आपके इलाके का, तो किस किस्म के मसाइल हैं? क्या रोड्स के मसाइल हैं, कोई स्कूल्स नहीं है वहाँ पे, या कॉलेजेस नहीं है? कोई मसाइल को थोड़ा सा हाईलाइट करें। जी बिल्कुल। जैसे एजुकेशन के हवाले से अगर मैं बात करूँ तो हमारा एक प्राइमरी स्कूल था, प्राइमरी स्कूल छतरनाथ। वहाँ पर तकरीबन 2021 में उसे डिमोलिश किया गया था और उसका 78 लाख रुपए का फ़ंड मंजूर हुआ था, लेकिन उसको अभी तक दोबारा तमीर नहीं किया जा रहा और ये अभी 2024 हो चुकी है और अभी तक 2024 तक वो तामीर नहीं हो सका। हमारे जितने भी वहाँ पर स्टूडेंट्स हैं, चाहे छोटे छोटे बच्चे, वो खुले आसमान तले तालीम हासिल करने पर मजबूर हैं, चाहे बारिश हो, धूप हो, गर्मी हो, जिस तरह के भी वहाँ पर जो वेदर कंडीशन हो तो उसमें वो बच्चे खुले आसमान तले तालीम हासिल करने पर मजबूर हैं। उसके बाद अगर देखा जाए हमारी बच्चियों के हवाले से वहाँ पर कोई कॉलेज नहीं, हमारी बच्चियों के हवाले से वहाँ पर कोई कॉलेज नहीं है। हमारी बच्चियाँ वहाँ से आती हैं एबटाबाद में, तकरीबन 40-45 किलोमीटर का रास्ता बन जाता है सिर्फ एक साइड का, वहाँ से आकर और यहाँ पर वो एजुकेशन अपनी मुकम्मल करती हैं। तो काफ़ी मसाइल हैं एजुकेशन के हवाले से। बिल्कुल ठीक है। और रोड्स के हवाले से आप कुछ बता रहे थे कि रोड का भी कोई मसला है आपका, वो क्या मसला है? जी बिल्कुल। देखें, रोड्स का जो मसला है वो 2018 में एक MPA थे सरदार औरंगज़ेब नलोटा साहब, उन्होंने कहा है कि मैं इस रोड को तमीर करूँगा और इस हवाले से 2021 में उसका इफ्तिताह हुआ था। बाकायदा तकरीबन 1 करोड़ 20 लाख रुपए का उसका फ़ंड मंजूर हुआ है और उस पर काफ़ी 1 से 2 दिन तकरीबन काम स्टार्ट हुआ है। उसके अलावा वापस वो मशीनें ले गए हैं और फिर अभी उस दिन में DC साहब को एप्लीकेशन लिखी है और पता किया है कि 10% काम मुकम्मल हो चुका है, वो कह रहे हैं, लेकिन वहाँ पर 1 रुपये का काम नहीं हुआ है और 1 करोड़ 20 लाख रुपए का फ़ंड मंजूर हुआ था 2021 में। बिल्कुल ठीक है। और सेहत का निज़ाम कैसा है? सेहत के हवाले से भी आप बात करना चाह रहे थे, ये बताएं कि सेहत का निज़ाम कैसा है? जी बिल्कुल। अगर सेहत के हवाले से बात करूं तो हमारा जो गांव है बहुत बड़ा गांव है, तकरीबन उसमें 5000 से ज़्यादा वोटर की तादाद है। तो उस गांव में एक जो है वो
ہاسپٹل نہیں ہے. وہاں سے لوگ اگر کوئی چھوٹی سی بھی اگر ایمرجنسی کسی کو ہو جائے تو وہاں سے لوگوں کو ابتباد آنا پڑتا ہے, تو آتے ہوئے کافی مشکلات کا سامنا ہو رہا ہے. وہاں پر کوئی ڈسپنسری نہیں ہے, اس طرح کے ایجوکیشن جیسے ایجوکیشن کے حوالے سے نہیں ہے کوئی بھی وہاں پہ آپ کے علاقے میں؟ نہیں, بی ایچ یو نہیں ہے. وہ ایک ہے, وہ بگنوتر میں ہے, لیکن وہ بھی تقریباً 12 بجے تک ہوتا ہے, اس کے بعد وہ بھی وہاں پر چھٹی ہو جاتی ہے, وہاں پر نہیں ہے کوئی بھی. تو اگر کوئی ایمرجنسی وغیرہ ہو جائے تو پھر آپ لوگ کیا کرتے ہیں؟ پھر وہاں سے ابتباد لے کر آنا پڑتا ہے, اور اس میں اس طرح کافی ساری ڈیتھ ہو چکی ہیں اس حوالے سے. وہاں سے تقریباً 2-2.5 گھنٹے کا راستہ ہے, تو وہ سفر جب طے کر کے آتے ہیں تو بہت کنڈیشن مریض کی جو ہے وہ خراب ہو جاتی ہے. ٹھیک ہے. اب اس کے علاوہ اور کون سے ایسے مسائل ہیں کہ جن پہ آپ بات کرنا چاہ رہے ہیں, اور کیا آپ اپنا میسج کیا دینا چاہ رہے ہیں اپنے علاقے کے لوگوں کو؟ جی بالکل, ایک اور ہمارا ایشو تھا, وہ یہ تھا کہ جو دبئی ہوٹل سے آگے ایک روڈ بنا ہوا ہے ہمارا, وہاں پر کچھ ٹائم پہلے ایک ہوٹل بن رہا تھا, اور اس ہوٹل کا جو مٹیریل وغیرہ تھا وہ اتنا پبلک کا چھوٹا سا راستہ تھا, اتنا نہیں ہے لوکل راستہ جیسے ہوتے ہیں, اس چھوٹے سے راستے پر وہ تقریباً 10 سینکڑے والے بڑی جو گاڑیاں ہوتی ہیں وہ گزر کر جا رہی تھی. اس حوالے سے وہ روڈ کافی خراب ہو چکا ہے, ڈیمیج ہو چکا ہے, اور اس حوالے سے میں پولیس کے محکمہ CNW والوں کو ایک اپلیکیشن لکھی تھی, اور انہوں نے ایکشن لیا تھا. انہوں نے کہا ہے کہ SHO صاحب کے پاس اس کی تحریر لکھی ہوئی ہے, اور SHO صاحب کے پاس میں جیسے ہی تحریر کا پتہ کرنے گیا تو SHO صاحب کا جو رویہ تھا وہ کچھ مناسب نہیں تھا. وہ ایسا نہیں تھا کہ کوئی بھی ہمارا گاؤں کا کوئی بھی شخص جا کر ان سے بات کر سکے اور اسے یقین ہو کہ میں اگر ان سے بات کروں تو وہ مسئلہ سنیں گے. بالکل ٹھیک ہے. اور آخر میں کیا میسج دینا چاہیں گے اپنے علاقے کے لوگوں کو آپ؟ جی بالکل, جیسے لوگوں کو یہی میسج ہے کہ ہر طرح کے جب الیکشن ہوتے ہیں ہم الیکشن میں ہر پارٹی کو سپورٹ کرتے ہیں, حتیٰ کہ ہم الیکشن کے دوران آپس میں جو رشتہ داریاں ہوتی ہیں انہیں بھی توڑ دیتے ہیں, ہم لڑائی جھگڑے تک آ جاتے ہیں, لیکن ہمارے مسائل پھر بھی نہیں حل ہو رہے ہوتے. ہم اگر ایک پیج پر آئیں, ایک پیج پر آ کر کسی بھی سیاسی پارٹی کے پاس جائیں, اسے کہیں کہ ہمارے یہ جو مسائل ہیں ان مسائل کو حل کیا جائے, تو مجھے یقین ہے کہ وہ مسائل حل ہو جائیں گے. اس کے علاوہ اگر جو نوجوانوں کی اگر بات کروں تو ہمارے نوجوانوں میں لیڈرشپ کی کوالٹیز نہیں ہے. جو نوجوان اگر بات کرنا بھی چاہے گا تو اس نوجوان کو اگر ذرا سی دھمکیاں مل جائیں گی تو وہ اپنی بات سے ہٹ جائے گا. میں یہ چاہتا ہوں کہ تمام نوجوان جو ہیں وہ اپنے حق کی بات کریں, اپنے حق کے لیے وہ نوجوان بات کریں, اور انشاءاللہ مجھے یقین ہے کہ تمام مسائل پھر حل ہو جائیں گے. بالکل ٹھیک ہے, بہت شکریہ. بہت شکریہ سر. ذیشاد, آپ آئے ہمارے پاس, آپ نے لوگوں کے ایشوز کو ہائی لائٹ کیا. آج کل تو وہ ٹائم چل رہا ہے کہ جس ٹائم ہر کوئی اپنا سوچتا ہے, زیادہ تر سوسائٹی کے لوگ اپنی ذات تک محدود ہیں, لیکن اس ٹائم میں ان حالات میں آ کے آپ نے بات کی. وش یو بیسٹ آف لک. تھینک یو سر. جی ناظرین, آپ نے دیکھا ذیشان بات کر رہے تھے گلیات کے حوالے سے, اور انہوں نے اپنے مسائل بتائے, اور ان کے جو بھی جنرل پرابلمس ہیں ان کو حل ہونا چاہیے, کیونکہ یہ پاکستان کے سٹیزن ہیں, اور پاکستان کے سٹیزن کے جو رائٹس ہیں وہ ان کو آئین اور قانون کے مطابق ملنے چاہیے. اجازت دیجیے, اللہ حافظ.